आज की इस खास वीडियो में हम बात करेंगे एक ऐसे शख्सियत के बारे में जो आज की युवा पीढ़ी के लिए प्रेरणा बन चुके हैं भाई अमृतपाल सिंह जी भाई अमृतपाल सिंह जी न केवल एक जागरूक समाज सेवी हैं बल्कि वे सिख और हिंदू भाईचारे की मिसाल भी बन चुके हैं हाल ही में जब कश्मीर में हुए हमले में एक जवान शहीद हो गया और उसकी पत्नी अकेली रह गई तब भाई अमृतपाल सिंह जी खुद उसके घर पहुंचे वहां जाकर उन्होंने उस दुखी महिला से मुलाकात की और कहा कि आज से तुम मेरी बहन हो अगर तुम्हें किसी भी चीज़ की जरूरत हो तो अपने इस भाई को याद करना यह केवल एक भावुक पल नहीं था बल्कि यह था भाईचारे और इंसानियत का सच्चा उदाहरण भाई अमृतपाल सिंह जी ने न सिर्फ एक परिवार का दर्द बांटा बल्कि हिंदू सिख एकता का एक मजबूत संदेश भी दिया आगे बढ़ते हुए भाई अमृतपाल सिंह जी ने सरकार से निवेदन किया है कि उन्हें उन आतंकियों से बदला लेने का मौका दिया जाए जिन्होंने यह नापाक हरकत की है उन्होंने यह भी कहा कि इसके लिए उन्हें जो भी संसाधन और समर्थन चाहिए वह उन्हें मुहैया कराया जाए आप खुद सुनिए भाई अमृतपाल सिंह जी ने क्या कहा वीडियो को अंत तक जरूर देखें और आपकी इस मुद्दे पर क्या राय है हमें कमेंट करके जरूर बताएं। भोग तो पहला ਇੰਡੀਆ ਦੀ ਸਰਕਾਰ ਇੱਕ ਸਾਨੂੰ ਹੋਰ ਗੱਲਬਾਤ ਪਤਾ ਕਰਕੇ ਦੇਵੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਹੱਥ ਬਹੁਤ ਲੰਬੇ ਨੇ ਸਰਕਾਰਾਂ ਦੇ ਇਹ ਆਪਣਾ ਆਜਾਸੰਗਾ ਰਹੀਂ ਪਤਾ ਕਰਕੇ ਦੇਣ ਵੀ ਉਹ ਬੰਦਿਆਂ ਦਾ ਡਾਟਾ ਦੇਣ ਵੀ ਉਹ ਕਿੱਥੋਂ ਦੇ ਸੀ ਕਿਹੜੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਸੀ ਕਿਹੜੇ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਸੀ ਕਿਹੜੇ ਪਿੰਡ ਦੇ ਸੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲਿਹਾ ਕੇ ਦਿੱਲੀ ਲਾਲ ਕਿਲੇ ਤੇ ਸਿੱਟਣਾ ਸਾਡੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਆ ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੇਸ਼ ਤੱਕ ਪਹੁੰਚਣਾ ਵਾਸਤੇ ਜੋ-ਜੋ ਹਥਿਆਰ ਸਾਨੂੰ ਚਾਹੀਦੇ ਆ ਜੋ ਜੋ ਸਾਨੂੰ ਸਾਧਨ ਚਾਹੀਦੇ ਆ ਚਾਹੇ ਅਸੀਂ ਟੈਂਕ ਲਈਏ ਚਾਹੇ ਅਸੀਂ ਹੈਲੀਕਾਪਟਰ ਲਈਏ ਚਾਹੇ ਲੜਾਕੂ ਜਹਾਜ਼ ਮੰਗੀਏ ਇਹ ਗ੍ਰਾਹ ਮਤਰਾਲਾ ਇਹ ਮੰਤਰੀ ਮੰਡਲ ਸਾਨੂੰ ਦਵੇ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਵਚਨ ਕਰਦੇ ਆ ਖਾਲਸਾ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਵੀ ਜਾਂ ਤਾਂ ਸਾਡੇ ਸਿਰ ਲੱਗਣਗੇ ਤੇ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਿਰ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੇ ਹਾਜ਼ਰ ਕਰਦੇ ਆਂਗੇ